जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तभी हाँ, आज 15 तारीख के, त आजो मकर संक्रांति हवय, 2 दिन पड़े हे। लेकिन हमन संगवारी हो कल एक मनाए डरे हन, अउ हमर घर सकरात नहकिस ना, त हमरे घर उतर गे हे दे बइठे। ये सकरात, एकर बेटा। मकर संक्रांति उतरे। है ना, त अभी हमन बनाथन भजिया नाश्ता में। देखा कोन आए हे तेन ला। ए दे, महानता। है ना, त अभी भजिया बनाथन। एती बर अम्मा अउ का नाम हे तो? अभी जरा ते। रोशन। दोनों झन पेपर पढ़त हे। अभी चटनी पीसे के तैयारी करत हे। कैसे मनाए हे बेटी बेटा हो मकर संक्रांति, बताहा। त तिल गुड़ बांटे के एक दूसर ला परंपरा रहिस हे, त कल महू बांटे रहे हंव तिल गुड़ के लड्डू, मंदिर म भी पूजा पाठ करे हन। अउ अपन अपन देश म ओला अलग अलग तरीका से मनाथे। कोनो लोहड़ी कथे, कोनो पोंगल कथे, कोनो मकर संक्रांति कथे। अउ तुम्हर ममा ला भोरहा हो गए, बोले हे सकरात, तो सही म बोले हे, बाकी ओला हमर छत्तीसगढ़ म तीन सकरात कथे। तीन सकरात। अब तुम्हर ओती बर कई देश परदेश म हवा का का बोलथे, ओला कमेंट करके तुम्हर मामी ममा ला अउ तुम्हर मौसी ला बताहा। अउ पतंग भी उड़ाए जाथे मकर संक्रांति के दिन, त कोन कोन पतंग उड़ाए हव, तेला भी बताहा। अब तिल गुड़ के दान तो करे हन, बाकी सबसे बड़े दान महादान हे अन्न दान। त कोनो तो आए नहीं हे बामन बैरागी अभी, अब आही त ओकर एमा माढ़े हे, दाल चावल हे, तिल के लड्डू हे, ओला देहूँ। त रुपया पैसा, सोन चांदी, हीरा मोती, ये सब फीका हे बेटी बेटा हो, अन्न दान हे, महादान हे। तुम मन अन्न दान करे करा। मंगैया आथे, ओला एक मुठा चावल दे के ही विदा करे करा। ओला करू भाषण नहीं देना हे, कोनो भी हो गया आगे दुआरी म, ओला एक मुठा चावल दे दे या एक मुठा पैसा दे दे, ओला विदा कर दे। त ओला पढ़े लिखे मन ह ज्यादा समझिया, मैं तो कम पढ़े लिखे हंव, तुम्हर अतका नहीं जानव मैं ह। अउ एती बस तोहर मामा भजिया बना के भजिया बांटहूँ हे, मन ह तिली लड्डू बांटे हे, तुम भजिया बांटो। ये भजिया बांटी। वो भी लगे गे सियान मन ह। ए मुंह से मीठा मीठा बोली, जबान दे, सुघर हाथ हे तेला व्यवहार से बैठ, ऐसे के के। त ओकरो मन ह चेचकारना नहीं चाहिए संगवारी। चल, हाँ। ऐसे कर। कहना नहीं चाहिए। ऐसे नहीं करना। बार आया तो चल भाग, ऐसे कह के नहीं कहना चाहिए, ऐसे कह के दुत्कारना नहीं कहा, चेचकारना का। तभी लगे हे गे हे। तोर कटब्बा मामा मोला हंसवा दिस बेटी बेटा हो। ऐसी वाणी बोलिए, मन का आपा खोए, औरन को शीतल करे, आपो शीतल होए, इसे के पढ़े लिखे मन ह बोले हे, लिखे हवय। गीता, पुराण, महाभागवत, रामायण पढ़े लिखे सबके म, त वही ला बोले, प्रेम के भाषा बोल। त तहूँ ला दुख मत होय, अउ दूसरों ला दुख मत होय। कि हाँ, ओकर दुआरी में गेन त हमला धुतकार दिस, चल जा, अभी काबर आए, जैसे कि कहिस ददा, टार ओकर दुआरी में नहीं जान, ऐसे मत होय। त कुछ मत दे, प्रेम के बोली बोल ओकर सो कि हाँ, मस्त बैठे से कहिके ओकर आदर सम्मान कर। जेन तोर सो बन सके, तेन दे। अउ नहीं चुहे कुछ भी, तो विमल बोलो जुबा केसरी। दूसर दुआरी देखा, ऐसे कहिके प्रेम से बोले कर। आगे लाया तो कटप्पा मामा फुल कॉमेडी करत हे। बोल। या कुछू नहीं है तो कम से कम बोलो जुबा केसरी। खवा के विदा करे करा। बारातियों का स्वागत पान बहार से होगा, हम लेकिन भजिया से करबो। ते दे गरम गरम भजिया बनत हे। तो चला। अउ सेमी भाजी ह कैसे लगिस हे बता, त मैं अउ बनाहूँ तुहरो बर। अब कल सेमी के सब्जी बने रहिस हे हमर घर। अब आज बनही बटकर आलू भांटा के। बटकर दिखा दे मन ला। लालच आ जाही। दिखा दे। तब बाद में मिलबो आप मन। ऐसे संगवारी हो, निकाल के मस्त गरम गरम भजिया। एक कुछ निकाल के हो भाई। एक कुछ। ओती बर बजरंगी भाईजान खात हे, नाश्ता पानी स्टार्ट हो गया होगा। अब महाभारत कोन कोन देखे हव, सुने हव टीवी मा, त कुछ गलत बोलहूँ त कमेंट करके तोर मामी के मुँह लिख के बताहा। महाभारत के जब लड़ाई होइस कौरव पांडव मन के, त गंगा पुत्र ह पांडव मन के सेना ला मारे, अउ अपन ह कौरव मन के सेनापति बने रहे, पितामह ला वो मन बनाए रहे अगुआ। तब जब देखिस कृष्ण भगवान ह, त कथे, "अइसना म तो तुमन हार जाहव," कहिके अर्जुन संग गइस। जब युद्ध समाप्त होइस, तब कहत हे, गंगा पुत्र लंग पूछत हे कृष्ण भगवान ह के, "पितामह, अइसना म तो ये मन ह, यह जी, त तोर मरे के का उपाय हे?" अइसे कहिके बताइस, त वो कहिस, एके ठन बात बोलिस कि मैं लड़की मन के सामने म शस्त्र नइ उठांव कहिके। अब ओला कृष्ण भगवान ह जान समझ लिस। अब आइस तहाँ शिखंडी ला के अर्जुन के रथ म बैठार दिस। बैठारे के बाद म युद्ध जब समाप्त होइस, त शिखंडी ल देखिस, त ओकर धनुष बाण पूरा तीर कमान ओकर छूटने वाला रहे, तेन ल अस्त्र शस्त्र ल अपन मढ़ा दिस। मढ़ाए के बाद म त फेर बताइस अर्जुन ल कि पार्थ, अब देख अइसे कहिके। त फेर जब मारिस त ओला 8-9 दिन म ओला पराजित करे रहिस हे अर्जुन ह, अउ बाण के सैया म ओह लेटे रहिस हे। महाभारत पूरा हो ले लिस, तब ओह अपन यही उत्तरायण के ओह इच्छा रखे रहिस हे कि मैं वही समय अपन प्राण ला त्यागहूँ कहिके। ओह अपन पिता लंग ओह मांगे वरदान पाए रहिस हे कि मैं अपन इच्छा मृत्यु मरहूँ कहिके, त राजा शंतनु ह ओला इच्छा मृत्यु के ओला आशीर्वाद दे रहिस हे। त उत्तरायण के ही दिन ओह अपन खतम होए रहिस हे। अब एकर ले आगे अब तुमन जानत हो, त तुमन बता बेटी बेटा हो। ए संगवारी हो, हमन सब झन ले आए हवन खाए बर। अब तुहर मामा खा। अपन बनाए त आओ तो कही चे। हाँ, तो अच्छा भी। तो देखा संगवारी हो, डुग्गू ला खेलत रहिस, तो खिलौना वाला रखे रहिस त, अब घिसल पट्टी वाले खेलहूँ कहत हे, घिसला कहत हे मोला। अभी तोहर मामा बनाथे मछली, मैं दिखात हूँ, अभी फ्राई करत हे ना बेटा। डुग्गू खाएगा फिश, फिश। तो संगवारी हो, मैं फ्राई करत हूँ मछली, उसी बार देखा। ए दे, इसने फ्राई करके देखा, पूरा खर ले। हल्दी नहीं डाले, डाले? नहीं डाले ना, वैसे तलथे खर ले, तब अच्छा लगथे, फिर चला। आधा हिस्सा कन बचे, मैं तो इधर मसाला तैयार करके रख दिए हूँ, ये बनाथे अपन। हाँ जी, टेस्टी टेस्टी, यमी यमी। और डुग्गू क्या खाएगा? मोबाइल चलाथे का? ए, अरे, डुग्गू की मम्मी फेशियल की है क्या? कौन है? कौन है, बता दो। डैड? नहीं, ये तो मम्मा है, ये है डैड। अपना डैड दिखा, डैड दिखा ना। ए डुग्गू, डैड दिखा, डैड कहाँ है? डैड कहाँ है, डैड? अरे, वो डुग्गू और मम्मा है ना, इसको तो कुछ नहीं आता। लेफ्टी हो गए, लेफ्टी। का तो चक्कर कुछ कही है। अरे संगवारी हो, अम्मा ह माटी तेल डालत हे चिमनी म, लेकिन ओकर बाती गुजर के काय अंदर होथे, निकलिस हे। तो ओला हिला हिला के निकालत हे। सब ये महानतम देखिस हे, त खोरखोर खोरखोर उतर के नीचे। है ना रे? ये देख, चढ़त भी ना। फूल धर देखा बेटी बेटा हो, बाकी चिमनी तो माटी से बिना पाप नहीं करता। एकर ना जोड़ बिना। कैसे करता है? अभी अभी दो पैसा लाए था, बोल हो गया। हाँ। तो सोचा आज से चिमनी माटी के घर दो। तो बाकी है कि अब बाकी है कि दिखा है, बाकी घर हम कैसे के? जा दादी बुला तो लो, बाती धरा देबे। ये दे, ये दे, ये दे, गए। बोल लाही, ये बोला। ओ का, ला का। ये दे। ला बेटा, ला। Thank you. Thank you. बड़े बड़े काम हैं, बीच का दिन में होवे, छठी, छेवारी, बर, बिहाव, सब। लाइट नहीं। अच्छा, नहीं, नहीं से लाइट। और ज्यादा हो जाती ना, तो शादी ब्याह हो, बारात जाए ना, तो मसाल जलाए और घर में कोनो सा बर्तन तो प्यारी के कोनो गैस लगाए, किराया। ये टुकु। बाकी चल। खाना बनाए के गैस नहीं भैया, जलाए के गैस, मेंथल वाली, मेंथल। हाँ। मसाल बारे भंग भंग, तार ला बारे बारे रेंगत रेंगत पहिली बांध जा। जा डुग्गू। जा, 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 जा। देखे ओकर अम्मा जेती जेती जाथे, तेती तेती जाथे। Oh, no.